षड्मध्य पट्टबद्धवलित्रया अरुणारुण कौस्तुम्भ वस्त्रभास्वत्कटितटे रत्नकिङ्किणिकारम्य रसनादामभूषिता कामेशज्ञात सौभाग्यमाधवोरुद्वयान्विता माणिक्यमकुटाकार जानुद्वय विराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्ता स्मरतूणाभजङ्गिका गूढगुल्पा कूर्मपुष्ठा जयिष्णुप्रपदान्विता नखधेतिति सञ्छन्ना तमज्जनतमो गुणा पदद्वय प्रभाजाल कराकृतसरोरुहा सिञ्जानमणिमञ्जेर मण्डितश्रीपदाम्बुजा मराले मन्दगमना महालावण्यसेवतिः सर्वारुणा नवद्याङ्गे सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुशृङ्गमध्यस्था श्रीमन्नगरनायका चिन्तामणिगृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धसुरेवितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमय